ಶ್ರುತಿಸ್ಮೃತಿ ಪುರಾಣಾನಾಂ ಆಲಯಂ ಕರುಣಾಲಯಂ ನಮಾಮಿ ಭಗವತ್ಪಾದ ಶಂಕರಂ ಲೋಕಶಂಕರಂ. ಅಪಾರ ಕರುಣಾ ಸಿಂಧುಂ ಜ್ಞಾನದಂ ಶಾಂತರೂಪಿಣಂ ಶ್ರೀಚಂದ್ರಶೇಖರ ಗುರುಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮುದಾನ್ವಹಂ. भानुगुप्तायातयामम् वेदमानीययो भुवि अध्यापयत्कण्वमुख्यान् तस्मै वेदात्मने नमः. श्रीमहासवित्रे नमः. ओम् आदित्यास्त्वगस्यदित्यै सद आसीद अस्तभ्नाद्यामृषभो अन्तरिक्षममीमीतपरिमाणम् पृथिव्याः आसीदद्विश्वा भुवानानि सम्राड्विश्वेत्तानि वरुणस्य व्रतानि वनेषु व्यन्तरिक्षम् तथा न वाजमर्वत्सुपया उश्रिया आसु हृत्सुक्रतुम् वरुणो विक्ष्वग्निम् दिवि सूर्यामदधात् सोममग्नौ सूर्यस्य चक्षुरारोहाग्ने रक्ष्णः कनीनाकाम् यत्र इताशेभिरीयासे भ्राजामानो विपश्चिता उस्रा एतम् धूर्वाहौ युज्येथा मनश्रो अवीरहणौ ब्रह्मजोदानौ स्वस्ति यजामानस्य गृहान् गच्छतम् भद्रो मेऽसि पृथ्व्यावस्वभुवस्पते विश्वा अन्यभिधामानि मात्वा परिपरिणो विदन्मात्वा परिपन्थिनो विदन्मात्वा वृका अघायवो विदन् श्येनो भूत्वा परापतयजामानस्य गृहान् गच्छतन्नो सग्स्कृतम् नमो मित्रस्य वरुणस्य चक्षासे महो देवाय तदृतज्ञसा पर्यता दूरे दृशे देवजाताय केतवे दिवस्पुत्राय सूर्याय शग्नसता वरुणस्योत्तम्भा नमसि वरुणस्य स्कम्भसर्जानि स्थः वरुणस्य ऋतसदन्यसि वरुणस्य ऋतसदा नमसि वरुणस्य ऋतसदा नीमासीद या ते धामानि हविषा यजन्ति ता ते विश्वा परिभूरस्तु यज्ञम् वयस्फानः प्रतराणः सुवीरो वीरः प्रचारा सोमदुर्याने. ओ